हा ओ, हमर मया के ये फसाना हा ओ, बैरी हे गोरी जमाना हा ओ, हमर मया के ये फसाना हा ओ। अउ आगे? आज जमाना हा गा, हमर मया के ये फसाना हा गा, बैरी हे राजा जमाना हा गा, हमर मया के ये फसाना हा गा। संगवारी हो, हमर हरक म्यूजिक के गायिका बिनेश्वरी ओझा जी, मोर जो एल्बम सॉन्ग आए हे आजा रे सजना, हमन दोनों झन मिल के गाबो। संगवारी हो, ओमे ना गाना वाना नहीं गाए रहे हो, माखन भाई गाना गाए रहिसे। और गायिका का नाम रहिसे? गायिका के नाम रहिसे ज्योति निषाद। हाँ, ज्योति निषाद जी गाए रहिसे। हाँ। ओला ना, मतलब, मोला तो कोई ऐसे गाना वाना आए नहीं, मोर तो टूटा फूटा आवाज है। हाँ। गायिका हमर हरक म्यूजिक के बिनेश्वरी ओझा जी है, जेकर आवाज के जादू अभी आप मन सुनहू संगवारी हो। आजा रे सजना ला गाना में तो सुने हो, ओमे अलग आवाज रहिसे, लेकिन एमे एकर ओरिजिनल आवाज अभी सुनाई दिही। अब मैं नहीं आए तिहाँ ले कोशिश करहूँ गाए के, कुछ कुछ लिरिक्स याद है, भुला जाहूँ तो अपन संभाल लूँ। चल फिर स्टार्टिंग करथन। आजा रे सजना, आजा रे सजना, डोली लेके मोर अंगना, आजा मोर सजना। आहूँ मोरे सजनी, आहूँ मोरे सजनी, डोली लेके तोरे अंगना, आहूँ मोरे सजनी। तोर सुरता म कुछु काम नइ भावे, इही कारण मोरे दाई ददा खिसियावे। थोरकुन रुक जा गोरी, कर ले अगोरा, दाई ला बताहूँ करही वो जोरा। देरी झन तैं करना, आजा मोर सजना। आहूँ मोरे सजनी, ले डोली लेके तोरे अंगना। बहुत ही शानदार, खूबसूरत, ताली एक बार गड़गड़ाहट के साथ। कोई बजाओ भाई, इतना बेइज्जती क्यों? कैसे लगिस, कैसे लगिस समय भैया? मोला एकदम बढ़िया लगिस। एक नंबर लगिस। संगवारी, आप मन ला कैसे लगिस बिनेश्वरी ओझा जी के आवाज, कमेंट करके जरूर बताओ। और अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करना, चैनल ला सब्सक्राइब कर लेना संगवारी, वैसे ही बढ़िया बढ़िया वीडियो देखे बर। और ओझा जी के घलो चैनल है, हाँ। बिनेश्वरी ओझा जी घलो चैनल है, जेमे संगवारी हो मस्त शॉर्ट में भी गाना डालथे और लंबा वीडियो भी डालथे, लॉन्ग वीडियो। अक्सर ओमे, अभी मैं शॉर्ट्स वीडियो ज्यादा डालत हूँ। हाँ। बिनेश्वरी ओझा करके मोर चैनल है, तो बिनेश्वरी ओझा अपन यूट्यूब में चैनल है संगवारी हो, सर्च मारना। और मेला ना डिस्क्रिप्शन में भी दे दे रहूँ लिंक ला, आप मन जरूर से संगवारी हो जाना, चैनल ला लाइक करना, सब्सक्राइब करना और अपन संगवारी मन के पास में शेयर करना। शेयर करना। ठीक है संगवारी हो, ठीक है संगवारी, जय जोहार, जय छत्तीसगढ़।